अहम ख़बर सां नून लीग अॻवान मोहम्मद ज़ुबैर शाहिद ख़ाक़ान अब्बासी जे उहिदे तां इस्तीफ़ा जी तस्दीक़ करे छॾी आहे। जी नाज़रीन, अवां खे अपडेट करे रहिया आहियूं। शाहिद ख़ाक़ान अब्बासी इस्तीफ़ा ॾेई चुको आहे। शाहिद ख़ाक़ान अब्बासी कुछ ॾींहं अॻु पंहिंजी इस्तीफ़ा नवाज़ शरीफ़ खे मोकिली हुई। मिफ्ता इस्माइल पार्टी में आहे, इसाक़दार वॾे उहिदे ते आहे। पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में आलमी सां ॻंढियल आहिनि, हेठि मथे थींदियूं रहंदियूं आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर करे रहिया आहियूं। नून लीग अॻवान मोहम्मद ज़ुबैर शाहिद ख़ाक़ान अब्बासी जे उहिदे तां इस्तीफ़ा जी तस्दीक़ करे छॾी आहे। नून लीग अॻवान मोहम्मद ज़ुबैर शाहिद ख़ाक़ान अब्बासी जे उहिदे तां इस्तीफ़ा जी तस्दीक़ करे छॾी आहे। शाहिद ख़ाक़ान अब्बासी इस्तीफ़ा ॾेई चुको आहे। मरियम नवाज़ जे तर्जुमान मोहम्मद ज़ुबैर जो वधीक चवणु हो त शाहिद ख़ाक़ान अब्बासी कुछ ॾींहं अॻु पंहिंजी इस्तीफ़ा नवाज़ शरीफ़ खे मोकिली। मिफ्ता इस्माइल पार्टी में आहे, इसाक़दार वॾे उहिदे ते आहे। उन जो चवणु हो त पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतूं आलमी मंडी सां ॻंढियल हूंदियूं आहिनि, हेठि मथे थींदी रहंदियूं आहिनि। रूस खां तेल डॉलर्स में ख़रीदणो आहे या चीनी करंसी में ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। पार्टी जा मसला अवामी सतह ते बहस हेठि नथा आणणु चाहियूं।